वज़ीर आज़म शहबाज शरीफ बलूचिस्तान जे हारियुनि लाइ तारीख़ी हारी पैकेज जारी करे छॾियो। वफ़ाक़ ऐं सूबाई हुकूमतुनि विच में हारी पैकेज जे हवाले सां मुआहिदे ते सयूं। वज़ीर आज़म जो चवणु आहे त वफ़ाक़ बलूचिस्तान सां गॾिजी 28,000 ट्यूबवेल्स खे सोलर ते मुंतक़िल कंदो। मनसूबे ते 55 अरब रुपया ख़र्चींदा, जंहिंजो 70% वफ़ाक़ ऐं 30% सूबो अदा कंदो। मनसूबे सां 80 खां 90 अरब रुपया ज़ाया थियण खां बची वेंदा। बलूचिस्तान जे ट्यूबवेल्स लाइ वफ़ाक़ी हुकूमत 10 सालनि में 500 अरब रुपया ॾिना आहिनि। बलूचिस्तान जी तरक़ी पाकिस्तान जी तरक़ीअ लाइ ज़रूरी आहे। सिंध के मुख़्तलिफ़ इलाक़नि में तूफ़ानी बरसात, गर्मी जो ज़ोर टुटी वियो। कराची के मुख़्तलिफ़ इलाक़नि सुपर हाईवे, M9 मोटरवे, मलीर, गुलशन हदीद, गुलशन इकबाल, गुलशन मेमार, नाज़माबाद, नॉर्थ नाज़माबाद, सुरजानी टाउन ऐं ॿियनि इलाइक़नि में वसकारो। हैदराबाद जे कासिमाबाद, लतीफ़ाबाद सिटी वारनि इलाइक़नि में वसकारो। जामशुरो, खैरपुर, ठरी मीरवा, सुएगैस, कंडियारे, काज़ीअमन, दौड़, बांधी, दरिया खान मरी, कोटलालू, नवाबशाह, जमाल शाह, मनहड़ो, गपचाणी, पडीदन, मटियारी, हाला, ओडेरोलाल, भिटशाह, सेवण, समारो समेत ॿियनि शहरनि में किथे हल्की त किथे तेज़ बरसात। नारा तालके जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि चूनको, तजल, सिकंदराबाद, अछड़ेथर में तेज़ हवा सां गॾु वसकारो। माण्हुनि जे चेहरनि ते मुर्गूं मोटी आहिनि। वफ़ाक़ी हुकूमत मुहर्रमुल हराम दौरान सिक्योरिटी ख़दशनि खे नज़र में रखंदे सॼे मुल्क में फ़ौज मुक़ररु करण जी मंज़ूरी ॾेई छॾी। नोटिफिकेशन मूजिबि वफ़ाक़ी हुकूमत इस्लामाबाद, आज़ाद कश्मीर ऐं गिलगित बल्तिस्तान में पाक फ़ौज ऐं सिविल आर्म्ड फोर्सिस जी मुक़ररी जी मंज़ूरी ॾिनी। नोटिफिकेशन में चयो वियो आहे त फ़ौज जी मुक़ररी जा तफ़सील लाॻापियल अख़्तियारनि सां तइ कया वेंदा। फ़ौज ऐं सिविल आर्म्ड फोर्सिस जी मुक़ररी अणॼाणियल मुदे ताईं कई वई आहे। कराची के इलाइक़े करीमाबाद में हथियारबंदनि हथां शहीद DSP अली रज़ा जी जनाज़े नमाज़ अदा कई वई। CPO में थियल जनाज़े नमाज़ में वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह, घरू वज़ीर ज़ियाउद्दीन लंजार जी शिरकत। जनाज़े नमाज़ में सूबाई सलाहकार नजमी आलम, IG पुलिस, DG रेंजर्स, पुलिस अहलकारनि ऐं शहरनि वॾे अंग में शरीक थिया। वॾे वज़ीर मुराद अली शाह शहीद अली रज़ा जे वारसनि सां मुलाक़ात पिणु कई। वॾे वज़ीर जो चवणु आहे त शहीद अली रज़ा जा क़ातिल गिरफ़्तार करे उन्हनि खे कानून जे कटहरे में आंदो वेंदो। दहशतगर्दीअ ख़िलाफ़ असांजे पुलिस जूं वॾियूं कुर्बानियूं आहिनि। DSP शहीद अली रज़ा जी कुर्बानी ज़ाया न थींदी। शहीद DSP अली रज़ा जे क़त्ल में जेको बि किरदारु हूंदो उनखे मंतकी अंजाम ताईं पहुचाईंदासीं। अली रज़ा लियारी गैंगवार ऐं TTP ख़िलाफ़ कार्रवायूं कयूं। लियारी गैंगवार जी पुराणी दुश्मनी थी सघे थी। पुलिस जी कुर्बानियुनि सबबि कराची जो अमन अमान बहितर थियो आहे। सिंध जे घरू वज़ीर ज़ियाउल हसन लंजार जूं मीडिया सां ॻाल्हियूं। पीपल्स पार्टी सिंध जो सदर ऐं MPA निसार खोड़ो सिंध असेंबली जे पब्लिक अकाउंट्स कमेटी जो बिना मुक़ाबले चेयरमैन चूंडिजी वियो। PAC इजलास में कमेटी जे समूरनि मेंबरनि निसार खोड़े खे वोट ॾिनो। निसार खोड़े चेयरमैन चूंडण ते पार्टी क़यादत जा थोरा मञींदे चयो आहे त अवाम जे टैक्स जो पैसो अवाम जी बहितरी ऐं अवाम जे मुफ़ाद में ख़र्च थियणु घुरिजे। PAC इजलासनि में ऑफिसरनि जी ग़ैर हाज़िरी बर्दाश्त न कई वेंदी। 2022 जी ॿोॾि दौरान सिंध जे ज़रई मईशत खे तमामु घणो नुक़सानु पहुतो। 40 लख खां वधीक ज़रई ज़मीन मुतासिर थी, जंहिंजी बहाली लाइ क़दम खयां विया। मौसमियाती तब्दीली सबबि पैदावारी सलाहियत मुतासिर थी रही आहे। ज़राअत खातो नए फ़सलुनि जे तरीक़ेकार लाइ पंहिंजूं सिफ़ारिशूं पेश करे। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जो मुख़्तलिफ़ खातनि बाबति इजलास खे ख़िताब। संदसि चवणु आहे त एम जिना रोड ते जानवरनि जी अस्पताल समेत हैदराबाद तोड़े खैरपुर में जानवरनि जी अस्पतालुनि खे अपग्रेड कयो वेंदो। वॾे वज़ीर पारां चीफ सेक्रेटरी खे अस्पतालुनि जो कमु तेज़ करण जी हिदायत। खिपरे में क़तल थियल फंक्शनल लीग अॻवान फ़क़ीर ख़ुदा बख़्श दर्स ऐं ड्राइवर जे क़ातिलनि जी गिरफ़्तारी लाइ सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में दर्स बिरादरीअ तरफ़ां एहतजाज। हैदराबाद, सांगड़, टंडो अलायार, उमरकोट, छाछरो, जाम साहब, टंडो बागो ऐं ॿियनि शहरनि में मुज़ाहिरा कया विया। सांगड़ में मीरपुर ख़ास चौक ते हुर जमात जो धरणो, वॾे अंग में मुज़ाहिरीन शरीक।
मुज़ाहिरीन मुतालबो कयो आहे त फ़क़ीर ख़ुदा बख़्श दर्स जे कातलनि खे फ़ौरी तौर गिरफ़्तार कयो वञे। दादू जी अदालत पेनू फ़कीरियाणी नींगरी सां ज़्यादती करे वीडियो रिकॉर्ड करण वारे केस में ॿिनि जवाबदारनि जी ज़मानत रद्द करे छॾी। फोर्थ एडिशनल सेशन जज जी अदालत ॿिनि जवाबदारनि इसरार पंवर ऐं जगू पंवर खे ज़मानत रद्द कई।